मारवाड़ नर निपजे, नारी जैसलमेर, सिंधा तुरिया सांतरी, तू करहल बीकानेर। मारवाड़ ने नर संबंध कह्यो। नर निपजावण वाली धरती है। पुरुष पटाधर निपजे, यो मरुधर देश। तो कवेसरां कूड़ी नहीं कही है। आज मैं आपने एड़ी एक नर नाहरां री कथा, जैते और कूंपे री कथा मैं आपने साझा कर रह्यो हूँ कि मारवाड़ नर नाहरां री खान रह्यो है। एक सूं एक सूरवीर, सधीर और गंभीर नर पुंगव अठे जलमिया, जिणां रे पाण ओ कहताणो चावो होयो कि मारवाड़ नर निपजे, नारी जैसलमेर। राव रिड़मल जी री ऊजळ कुळ परंपरा में बगड़ी री बांकी धरा रा सपूत जैतो और कूंपो आपरे अदम्य आपाण, साहस, निडरता, देशभक्ति, सामी भक्ति और उदारता रे ताण मुल्क में जिको मान पायो, वो अपने आप में अतोल है। राव रिड़मल जी रे मोटे बेटे अखे जी रे बेटे पंचायण रे घरे जैता रो और छोटे बेटे महाराज रे घरे कूंपा रो जलम होयो। जद कूंपो फगत 11 बरसां रो हो, जद विक्रम संवत 1570 गायां रे हेत महावीर महाराज रणखेत रह्यो। जिण रे साखरा डिंगल में गीत उपलब्ध है। कवि ब्रह्मसूर जी रतनू लिखे कि पांडव श्रेष्ठ किशन रे अंतेवर यानी जनाना री रुखाळी नी कर सकियो और मरण सूं डर गयो, जद के गायां री रुखाळी सारू महावीर महाराज वीर गति वरी। पांडव मरे न सकियो भिड़ मुई, रूखे चढ़े मुओ राठौड़, किशन तणी अंतेवर कारण, और महिर धेन काज कुळ मोड़। कीं दिनां ताईं वीर कूंपो मेड़ते राव बीरमदे कने ही रह्यो, जठे इणने मुगदड़ा नामक गांव दिरीज्यो। जोधपुर राव मालदेव मेड़ते माथे पाली रे शासक अखेराज सोनगरा ने मेलियो। अखेराज मेड़ता ने चारां खानी लूटपाट मचाई दी। अखेराज ने दबावण खातर बीरमदे चढ़ियो, जद कूंपो ही साथे हो। इण जुद्ध में छोटो होतो थकां ही कूंपे जिकी वीरता बताई, वा इतिहास में अमर है। वीरवर जैतो जी मालदेव री भायां विरोधी नीति सूं घणा दुखी हा। वे नी चावता कि राठौड़ वीर यूं आपस में रगत बहायर पूरा हुवे। पण धणी रो धणी कुण? साम धर्मी सूरां सारू धणी रो हुक्म सिरे। बीरमदेव और राव कल्याण माथे मालदेव री कुदीठ होती, जिणसूं जैता जी दुखी हा। उणां रे भावां ने आपरे एक गीत में मेहाज बीठू इण भांत दर्शायो। जैतो कहे दोहूं कर जोड़े, खतरी में मोटी या खोड़, भला कहे न तोड़ियां भायां, तुरकाणो को तो दूं तोड़। कि जैड़ो कीं चावो है कि वीर पुरुष स्वतंत्र प्रकृति रो होया करे, आ ई बात कूंपा माथे लागू हुवे। उण थोड़े दिनां में बीरम ने धारणो कम कर दियो और अकैयो करण लागो। दोनां रे विचाळे अणबण बधी तो कूंपो सोजत बीरमदे कने आय गयो। जोधपुर राव गांगे और बीरमदे रे आपस में खींचताण हीज, पण कूंपे रे कारण गांगे री पार नी पड़ती। सो बगड़ी रो धणी और कूंपा रो बड़े बाप रो बेटो जैतो कूंपे ने आपरे प्रभाव सूं जोधपुर ले आयो। थोड़े दिनां पछे मालदेव आपरे बाप गांगे ने गोखड़े मांय सूं गुड़कायर मार दियो और खुद शासक बण गयो। किणी कवि कह्यो है, भाण पहलां भरड़ियो पड़्यो मूळे पर हाथ, और गोखां गांग गुड़ावियो भाज गयो रघुनाथ। ता पछे राव मालदेव जैता और कूंपा री अगवाणी में सिवाणो, नागौर, मेड़तो, डीडवाणो, फतेहपुर आद ठिकाणा जीततो गयो। विक्रम संवत 1598 में राव मालदेव धोखे और अमानवीय तरीके सूं बीकानेर रे महान शासक और गौरव पुरुष राव जैतसी ने सवे नामक गांव में मार बीकानेर खोस लियो। बीकानेर जीतियां पछे मालदेव अठे रो शासन रो भार कूंपा ने भोळाई दियो। कविवर मेहाजी बीठू रे आखरां में, जीतो जांगळू जग सारो जाणे, माण आगे रे मूको, कवंधज कटक तुहाळो, कूंपा ढिलड़ी लेवा ढूको। जोधाणे माल अजयगढ़ जैतो, कूंप बीकू पर राज करे, लाखां लोग बहे ज्यां लारे, अरे दिल्ली आगरो दोहूं डरे। मालदेव री क्रूरता और भाइयां ने दुख देवण री नीत सूं तंग आयर विक्रम संवत 1600 में बीरमदे मेड़तिया राव कल्याणमल बीकानेर, शेरशाह सूरी ने जोधपुर माथे चढ़ा लाया। उण बखत मालदेव बीकानेर सूं कूंपा ने बुला लियो और इणने और जैता पंचाणोत ने सेना नायक बणायर मेलिया। इण वीरां पातशाही री सेना सामी गिरि सुमेल नामक स्थान माथे डेरा दिया। इण जुद्ध में मालदेव भेळो, पण बीरमदे री चतुराई और आपरे संकाळु स्वभाव रे कारण डरतो पाछो जोधपुर रवाना हो गयो। दूजा सिरदार ही उण भेळा टुर गया। भगदड़ सी मच गई। जद जैता अर कूंपा ही बहीर होया, पण गिर्री गाम रे गवाड़ में पूगा, तो देखियो कि उठे किशोर बालिकावां बिना किणी डर रे रम रही है। कूंपे रे किणी सैनिक इण बालिकावां ने कह्यो कि एड़ी बिखम बगत में इण गत खुले में रमणो थां सारू ठीक नी है, क्योंकि देश माथे मुसलमानां रो हमलो हो गयो है और वे थाने पकड़ ले जावेला। आ सुणर बेफिकर बालिकावां कह्यो, तो कांई आपां रे देश में जैतो कूंपो मर गया कि जीवता है? जे जीवता है जणे तो कोई डर री बात नहीं है, और मर गया जणे थे कही जकी बात हो सके। उण बगत दोनों वीर उठे मौजूद हा, पण वे छोरियां उणां ने नी जाणती। इणां दोनां एक दूजे रे सामो जोयो और तय कियो कि अबे आं भागलां रे दाईं आपां पाछा जोधपुर नी हाल सकां, क्योंकि आपां रे माथे इण प्रजा ने इतरो पतियारो है, इण पतियारे ने कीकर मरण देवां। अब आपां सारू घर आगो और सुरग पाखती है। गिर री थारे गौरव लांबी बधी खजूर, अरे जैते कूंपे आखियो सरग नेड़ो घर दूर। कंता कटारी आपांरी ऊभां पगां न देय, रुद रुद झकोली भुईं पड़े पछे भावे सो ही लेय। धर लूटे छूटे धर्म गृह कटकां गाय, उण वेळा नर आलसे तो कुळ छतरी न कहाय। इण जुद्ध में एक खानी शेरशाह रा 80,000 सैनिक और दूजे खानी फकत 6,000 राजपूती सेना। जैतो और कूंपो महा लड़ाका। कंवर मेहोजी ठीक ही कह्यो है कि दुथाणी जायो नको देखियो, अकवी हरां बरोबर आज, जैते ने कूंपो जग जाणे, रावां तणो बांधियो राज। इण जुद्ध में जैता और कूंपा जकी वीरता बताई, वा सोनली आखरां में मंडित और अखंडित है। कूंपे री तरवार री धार री मार सूं हैकम्पिये बादशाह शेरशाह आ तक कह दी कि मैं अबार मुट्ठीक बाजरे खातर दिल्ली री सल्तनत गमाई देतो। पण मारवाड़ रे सारू वो दिन दुख और गौरव रो मिश्रित दिन हो। इण दिन कूंपा महाराज होत, जैता पंचाण होत, अखेराज सोनगरा, खीमकरण, उदयकरण सांदू सेती कितरे ही आंटीले नरां देश री सीमा और गरिमा रे सारू आपरे प्राणां री आहुतियां दी। महावीर जैता रे विषय में कविवर बीठू मेहाजी आपरे गीत में लिखे कि जैतो नाठणो तो जाणतो ही नी हो, वो तो खाली भिड़णो और अरियां ने मारणो ही जाणतो। कि परदळियां परिग्रह पांचाणे, मोगर चढ़ियां मीर मुहाणे, सूतो देसे लार सिराणे, जैतड़ो भगवत जाई न जाणे। इण गत कविवर मेहाजी बीठू लिखे कि जिके कूंपे सूं भिड़िया, वे सीधा कब्रां में पूगा। ओ ही कारण है कि कूंपा री मार सूं डरियोड़ा बादशाह तो कांई, दूजा मुसलमान काच रा कूंपा तक राखणा छोड़ दिया। कूंपा काच तणा हां पतसाह पालाड़िया, नैड़ा आणे नाह मरण भय महाराजवत। कूंपा सूं कसिया हुरमा सूं हसिया नहीं, बिच कबारां बसिया मुगल बचा महाराजवत। कवि लिखे कि जका कवि दानवीर कूंपे कने गया, उण उवांरो दाळद मेटियो और जका दुश्मन उण खने पूगा, कूंपे उणां री जोड़ायतां रो सिणगार मेटियो। कि गुणी जके करण पास गया, गृह दाळद ज्यां अलग गया, गज थट जके करण हूत गया, गज कामण सिणगार गया। ख्यातां में और डिंगल गीतां में उल्लेख मिले कि आठ पौर तांई सूरी रा सैनिक आं महाभड़ां रे पार्थिव देह ने डरता नी गया। आठ पौर पछे बादशाह बगतर पैर हाथी रे साथे इणां री देह ऊभी कराय जोई तो देखियो कि आठ पौर पछे ही इण सूरां रे मुखमंडल माथे सतेज कायम हो। मूंडे री आभा देखर शेरशाह कह्यो कि मृत सूरां रे मूंडे माथे इतरो तेज है तो जीवतां रे कितरो होवेला। इण बात री साखी कवि श्रेष्ठ मेहा बीठू रे गीत री ओळियां है। रिडमल तणा मुंह पग रोपे, घाय वहेड़े मेछ घणे, न ऊभो करी जोइयो असुरे, तही भुजा डंड जैत तणे। आं सूरवीरां रे हत शरीरां माथे गिरज मंडराव्या। उण स्थिति रो चित्राम करता थकां कवि मेहाजी बीठू लिखे कि सुरां राय सिंध राव सूर नारद सहु, बदे बखाणे तृण नमो हथ बाव, महल ज्यां तणे सिर छतर मंडीजता, पंखणी त्यां सिरे मांडिया पाव। कि जकां रे माथे महलां में छत्र ढोळीजता, वां माथे गिरजां आपरे पंखियां छत्र ढोळ रही है। महावीर जैता और कूंपा री देशभक्ति ने वंदन करता उदयराज जी उज्ज्वल लिखे, मुलक बचायो माला रो रण बंका राठौड़, मरगा बेड़ी धूड़ री जैतो कूंपो जोड़। इणी उजळे इतिहास री उजळी आख्यातां रे कारण ही केसरी सिंह जी बारठ लिखे, जळ ऊंडा थळ उजाळा नारी नवले वेश, पुरुष पटाधर निपजे यो मुरधर देश। एड़े महान देशभक्तां ने म्हारा ही सादर प्रणाम है। कीरत जैते कूंपा री इळ अजय अखंड, मरिया पग रोपे मर्द मारवाड़ ने मंड। मैं इण महावीर नरां री उण महान वंदनीय वीरता ने सादर प्रणाम करूं, उण कवेसरां री वाणी ने सादर प्रणाम करूं, जिका अनाम भावां सूं इण सूरां री वीरता ने अमर कर दी, यकी कर दी और इण बात ने सिद्ध कर दी, कवि की जबान पे चढ़े सो नर जावे।